तो भैया रउआ सब के प्यार आशीर्वाद के बदौलत हर हर गंगे पार्ट 2 आ सकता। तो रउआ सब भैया प्यार आशीर्वाद हर हर गंगे के देहम तब जाके पार्ट 2। तो भैया रउआ सब के बतला दी कि एगो बहुत बड़ा अपडेट आयल बा निकल के, जौन की रउआ सब के हमें वीडियो में कंफर्म बतावे वाला बानी। तो प्लीज अगर हमारा वीडियो बनाया बानी तो वीडियो के लाइक और चैनल के भैया सब्सक्राइब जरूर कर देम। तो भैया रउआ सब के आगे बतला दी कि अपडेट भैया बा कि हर हर गंगे के डायरेक्टर चंदन उपाध्याय जी रउआ सबके बतला दी भैया कि आज के इंटरव्यू के दौरान बतलैनी है कि हर हर गंगे के सक्सेसफुल भइला के बाद हर हर गंगे पार्ट 2 भी आई। जी हाँ, अब भैया रउआ सबके बतला दी कि पार्ट 2 डायरेक्टर और एक्टर प्रोड्यूसर के चाहला से ना आई। सच बताओ तनी भैया, रउआ लोग ध्यान से सुने में बात के। काहे कि भैया हर हर गंगे सक्सेसफुल भइला के बाद हर हर गंगे 2 आई। तो भैया हर हर गंगे सक्सेसफुल कैसे हुई? फैन का वजह से। तो भैया रउआ सब के प्यार आशीर्वाद के बदौलत हर हर गंगे पार्ट 2 आ सकता। तो रउआ सब भैया प्यार आशीर्वाद हर हर गंगे के देहम तब जाके पार्ट 2 आई। जब भैया हर हर गंगे इतना बड़ा बजट के फिल्म बन गई बा, भोजपुरी के सबसे महंगा फिल्म हर हर गंगे रउआ सबके सामने बहुत जल्द नजदीकी सिनेमा घर में लागे वाला बा। तो भैया अगर ये फिल्म के हमनी के बढ़ावा ना देम से, ये फिल्म के हमनी के भैया सपोर्ट ना करेम से, तो फिर भैया कोनो प्रोड्यूसर एक्टर डायरेक्टर भैया कैसे चाहे कि हाँ एहू से बड़ा हमनी के फिल्म कल जाओ। काहे कि भैया अगर प्यार आशीर्वाद मिलला नु तो सबके दिल झूमत रहला और काम करे के आगे मन करेला। तो भैया रउआ सबके प्यार आशीर्वाद के बदौलत हर हर गंगे पार्ट 2 आई। भैया हम झूठ ना बोलतानी, कंफर्म रउआ सबके बतलावतानी। चंदन उपाध्याय जी जो हर हर गंगे के डायरेक्टर बानी, उहाँ के इंटरव्यू के दौरान आज मैं बतलैनी है कि हर हर गंगे पार्ट 2 आई। लेकिन पार्ट 2 कब आई? जब हर हर गंगे सक्सेसफुली हो जाई। और भैया उनका पूरा आत्मविश्वास बा कि हर हर गंगे सक्सेसफुल ना ब्लॉकबस्टर हुई फिल्म। काहे कि भैया वो फिल्म के वो रूप से सजेले बानी, वो फिल्म के वैसन लोकेशन पर शूट करवाइले बानी। भैया वो डायरेक्टर के भैया पूरा आशा बा, पूरा विश्वास बा कि हर हर गंगे सक्सेसफुल ना भैया ब्लॉकबस्टर हुई। देखिए हमनी के कहावत होला कि सबर के फल मीठा होला, उहे सबर बा भैया चंदन उपाध्याय जी के पास। और भैया चंदन उपाध्याय जी पावर स्टार पवन सिंह के फैन पर भैया पूरा भरोसा जतले बानी कि पवन सिंह के फैन एक फिल्म के जरूर से जरूर सपोर्ट करी लो। यही का चलते भैया वो पहले ही अनाउंसमेंट कर देनी है कि हम हर हर गंगे 2 भी लेके आए पावर स्टार पवन सिंह के साथ में। तो भैया अगर पावर स्टार पवन भैया के फैन बानी तो प्लीज प्लीज ये फिल्म के जरूर से जरूर लोग सपोर्ट करें और जरूर एक बार अपना नजदीकी सिनेमा घर में देखे जाए।